जय झूलेलाल। मुंहिंजो नालो प्रियांशु देवनानी आहे। अॼु मां तव्हां सभिनीनि खे हिकु आखाणी थो ॿुधायां। आखाणी जो नालो आहे सेकार जो फल। हिकु नदीअ जे किनारे हिकु पिपड़ जो वणु हो। उन वण ते हिकु कबूतर वेठो हो। वण जे हेठां नदीअ जे किनारे हिकु माकोड़ी पई घुमे। ओचितो ओचितो छोली अचण सबबि माकोड़ी पाणीअ में घिरजी वई ऐं गोता पई खाधई। माकोड़ी खे बुॾंदे ॾिसी कबूतर झटपट हिकु पन पटे पाणीअ में फिट कयो। माकोड़ी पंहिंजो अॻियां पन तरंदो ॾिसी उन पन ते टिपो ॾेई वेठी ऐं पन तरंदो तरंदो अची किनारे लॻो। हिन रीति माकोड़ी पंहिंजा प्राण बचाया। हिकु ॾींहुं उहा माकोड़ी छा ॾिठो त हिकु माड़ी कबूतर खे पंहिंजे तीर जो निशाने पियो बनाए। माकोड़ी वञी माड़ीअ खे पेर में चप पातो त हुन जो तीर घुसी वियो ऐं कबूतर वण तां उॾामी वियो। हिन रीति हुन ॿिनि औखिया में सहकार करे हिक ॿिए जी जान बचाई। असां सभिनीनि खे बि औखिया में सहकार करणु खपे। जय झूलेलाल।